दादा, तीन ठन चाय ला गा। हव, लात हंव। कइसे यार महाराज, भारी दिन हो गे, कहीं घूमे उमे बर नइ गे हन। ये तो 23 तारीख के छुट्टी हे का गा? 23 के तो मतदान हे का? हाँ, तो उही दिन चलबो एमएम फन सिटी। नहीं, लेकिन मतदान भी जरूरी हे। का मतदान, का वोट करबे यार? चलथन ना कहीं घूमे बर, वइसे भी तो कोई फरक पड़ना नइ हे। हाँ यार, तो फिर चलो, हाँ चलथन। चलो। कहाँ गेस यार? भारी गर्मी हे बाप। हैं? भारी गर्मी हे। ई मन ला देख ले। ये अपन आप कइसे बंद होथे यार? बने यार, जान जात रहिस भाई। भारी गर्मी हे यार। गर्मी हे तो भैया, एक क्वार्टर ला ठंडा पानी पाउच में नइ मारतेस यार, जम्मो गर्मी भाग जातिस भाई। अरे चुनाव के सेती फ्री में दारू मिलत हे, ढकेल के पीत हंव। ये महू ल मिले हे भाई दारू, महू कोट कोट ले पी डरेंव यार। मोरो बाई ल लुगरा मिले हे, साड़ी मिले हे। सही बोलेस भाई, चुनाव के आते हम गरीब गुजार मन के दिवाली शुरू हो जाथे यार। हाँ, बात सही बोलत हस। अब तो उहीच ला वोट देना हे, जे मोला रोजे दारू पिलाही। सही कहत हस भाई, एकदम करेक्ट। ए दे, ए मन ला देख, एक ठन चेपटी म बिक जाथे, अउ गलत आदमी जिता देथे, समझे? काय, मंगलू, चाय ला ना यार, कब ले बइठे नइ हे। दारू मंगाथस? चाय मंगाथंव भैया, दारू नइ मंगाथंव। ते फेर दारू पियत हस का यार? चाय हरे भाई, दारू कहाँ? अब सरकार तो आ गे, दारू बटत कहाँ हे? सही बात। देखत हस महाराज, आज सरकार ला बने एक महीना नइ होय हे, अउ यहाँ घोटाला के खबर छप गे। ले लान यार, ते चाय कब लाबे? हव, लात हंव, लेकिन लाल चाय हे। लाल काबर, दूध कहाँ के बे? दूध ला तो सरकार महंगा कर दे हे। अरे यार, चाय पीना तको मुश्किल कर दे अभी सरकार साले। दे, अइसने मन के सेती तो आय, पी पा के जेन ला पाय तेन ला वोट दे देथे। हाँ। तुमन वोट दे हव का? अरे हमन तो अनपढ़ गंवार आदमी हन यार, जे हमन ला दारू पियाइस हे, हमन तेला वोट दे हन। तुमन तो पढ़े लिखे नौजवान आदमी हव भाई, तुमन तो सोच समझ के वोट दे सकत रहे हव, तुमन तो वहू ल नइ दे हव। कइसे बने केहेंव ना गा? तोर बात में दम हे। सुग्घर शासन के फसल बर बीजहा छितना हे जस धान, लोकतंत्र के तिहार म करना हे सबला मतदान, करना हे सबला मतदान। राजा चुने बर संविधान म मिले हे सबला अधिकार, झन खड़े रह तैं पाछू म, चुन ले तहूँ ह सरकार। हमर एक वोट ले बाढ़ही देश धरम के मान, लोकतंत्र के तिहार म करना हे सबला मतदान, करना हे सबला मतदान। अभी हमर देश ह लोकतंत्र के बड़का तिहार ला मनावत हे। ये एक अइसन तिहार आय, जेमा अवइया समय म हमर देश धर्म के संगे संग हमरो विकास होही। संगवारी हो, आप जम्मो झन ला निवेदन हे कि ये लोकतंत्र में अपन भागीदारी देवव, अपन अधिकार के उपयोग करव। कोनो भी पार्टी प्रत्याशी के लालच में आके वोट झन देवव। बढ़िया नेक ईमानदार मनखे ला जितावव, जेखर ले हमर देश धर्म ह जीवित रही अउ नवा नवा मंजिल ला पाही। जय जोहार।